का करी समझ में नहीं खेत काम के छोड़ के रुआ चल भी नहीं तनको हम नहीं के समझ में आते को छूट लइका बा हम कहाँ लेके जाई का करी अपन लइका के हमके काहे ऐसा हालत में हमसे कौन ऐसा गलती भई रहे जे रुआ हमके छोड़ के चल गई हम का करी हमरे तनको नहीं के समझ में आवत कुछ हम बुझाते नहीं कि हम का करी का ना करी अकेले जिंदगी हम कितना दिन गुजारी एगो छोट लइका बाटा करी हमरे तनको नहीं के समझ में आवत काहे हमके छोड़ के रुआ चल गई कितना दिन हम अकेले जिंदगी गुजारो हमके खाना दे हाँ बेटा भूख लागल बा जा चाची से मांग लो चुहनी में चाची हुई तार कैसन हो गल बा हमर लइका जा मांग लो खाना चाची से ठीक बा कैसन रहा दिन देखा दिन काहे नहीं कि हमरो को बुला ले तो अपने लगे कैसे हम ऐसा जिंदगी गुजारब इतना लम्हा जिंदगी हम कैसे गुजारब रहुआ बिना हमके ये नहीं कि समझ कहाँ हमके छोड़ के चल गई हम के करा सारे जी एगो लइका बा हमरे समझ में ना क्या आवत कैसे टूर बना के कहाँ हमके छोड़ के चल गई काहे खातिर हुआ कहीं कैसे हम रही हमरा समझ में नहीं क्या आवत एगो छोट गोतनी बिया तो वो अपने में तेज रहती है हमनी के भला था हमार लड़का के नहीं के समझत देखो दोनों माई या बेटा बैठल बा सब दुआरी पर खाए खातिर ई ना सोचे ले पर माई नो हथिनिया आके खाना तनी बनवाओ नौकरानी उतर ले बिया हमरा के एकरा बेटा के हम बना के खियाई एकर भतार तक कबे मर गेल एहू कुल के ना ले गेल अपना पीछे लेके चल रही तो हमारे उबार रही तू हम रहती हमरा भतार रही तो हमारे एगो बेटा रही खती जा बनैती जा मुँह का चिलोटो उठा कर फेंक दी वहां से कहनी कि लेके आई एगो मिक्सर मशीन त काहे खाती ओही से खेत दुका करवाई हन खेती में करई हन उधिया लगाऊं कर पैसा के हाथे से हमर पूरा हाथ लाल लाल हो गई खाना दो मम्मी खवाई चाची ले पर तार पेट में खबार आय अभी बनल नाही चाउर अभी धइले में अभी हटी पीसत आली खाली खाली के जाने ल अपना माई से ना कहला किया के करिस मुंह बनाइले डोका नियर बने से बाबा कटोरा लगे बताओ त भात बनल बन के पसा के दे दिया अभी खा लेस एगो हमर मर्दा भातरा बा मुंह का तक लोढ़ा से मुंह पूछ दी नतिया सब ओकरे पैर से भइल बाटे कहानी के कर नहियत पहुंचा दो त ना यही जे रही हमर भौजी बिया न बहुत अच्छा हो गई जे जिंदगी पार करा देब अपना भौजी के भाई न मर गइल मंगल को यही के जहर पिया दी हम मरिए जाए मम्मी का हो बबुआ चाची खाना ना दिलाई खाना न दिलैया मां दिलाई मरबो कइलैया जादे बबुआ चुप रह हम चल देते तारा के का भगवान कैसन दिन देखा होता आज ऐसे ना रहे हमारे जब वहाँ के रहे ना तो ऐसे ना रहे कि खाना हमने के ना मिलत रहे क्या करी समझ नहीं कि कहाँ अपन लड़का के लेके जाए हम केने रहे चुप रह बबुआ तो के ना हम कुछ चीज की कमी ना होके दे ठीक बा हम बानी ना पापा नहीं कन तो का हम बानी चल हम ताके खाना देता नहीं के बाजी के बा भैया क्या जी हम LIC से बोलतनी LIC वाला ही LIC हाँ हमरे के केहू LIC नहीं के करेले LIC राउर सुनी राउर घर में एगो एक जना रहले हैं जो डेथ कर गेलन एक्सपायर कर गेलन उनकर LIC रहला पे पिंटू नाम के बाणे हां हां वो हमर भसुर है त का भेल बा तो उनकर LIC पूरा एगो भइल बटे LIC हां अरे यार एक काहे बहरिए खाए बनी तो कोई ठीक आई जल्दी ठीक बा कहां बड़ी उनकर पत्नी आउ बाड़ी दीदी बाड़ी गल बड़ी तनी घूमे गल बड़ी ना तनी घूमे वाला उनका के खबर करवाई बुलाई उनका के आओ तनी अभी तक बैठी ना तनी बाड़ी में लेके आओ तनी बैठी ठीक आई बैठी अजी कितना के LIC बा LIC वहां के रहल इंश्योरेंस रहल LIC पूरा वाला 2 लाख 2.5 लाख के रहल 2.5 लाख हां वहां बोला दी तनी पैसा मिलेला जी हां जी इंश्योरेंस में बतना मिले बुलाई थोड़ा उनका के अच्छा जी रुकी पानी वाली ले आई पहले पियो ना ठीक बा पानी वाली पीने जा अच्छा पी के आइलो ना हम बोला के लिए आते जरूर कब कि बा जान हां हां बोला थोड़ा जल्दी करी हमरा जाए के बा ठीक होने के बाद दोनों को कोई सम जिंदगी गुजार दीदी या दीदी हां
अजी एगो बात कहे के रहल का भैया जी कुछ करेले रहनी है क्या? कुछ करैले रहे हां। अच्छा वो बात सब छोड़ी, खाने वाला खैनी है का बात बा छोटको आज बड़ा बढ़िया से प्यार से बोलताड़ी। अरे तो कहनी है कि आज मछली बनल तो 2 बार मछलिया खा ली, मुर्गा मीट ना खाइल जाला, मरद मर जाला से त बात बा छोटको बड़ा प्यार से बोलतालू आज। त का है दीदी रो में हॉले नी का कोनो काट है पेनी के काट ना बबुआ गई रे तो खाना ना देलू का। हां तो बनल ना रे कोचे उलट के ना दे दी खाए खाती। ए दीदी कुल बात भुलाई देखी हमरो केतना ख्याल करेन कि राव देह टूटे नहीं खी देले जैसे भासुजी छोड़ के गनी वैसे नहीं कोइसे नहीं बा। अब का वैसन बा छोटको बहुरन उहा के रही त देख हमर हाल हैसे नहीं रहत रह। ढेर नोट ना निमन लागेला आदमी भैंस ने लागेला। अच्छा सुनी ना ए दीदी चली ना एगो नौ सरकारी कागज वाला के हुआई बाटे सरकारी कागज वाला। अरे भैया जी लागत LIC करैले रहनी है ना LIC। हां तो के पैसा चली तने अंगूठो लगा दी पैसा मिली तबे ना। ना ना भैया जी कुछ ना हम अंगूठा ना लगाई लागत मानी ना। अच्छा चली ना चली खाली कुछ ना अंगूठी लगा दे से करब ना। ना हमर मन नहीं के कर छोड़ा ना जा दो। आ काहे मन नहीं के करी कोनो बात होला। सही है मम्मी भैया जी खिसियार ना वजह से लोग कितना प्यार करो के खाई पिए के पैसा देले बनी। हां बात तो सही कहतो बहुत वहां के चलिए ना हम तो कितना माने नहीं नो कि अपन बहिन महतारी नियर माने नहीं तू तो बुझाते बोलिया हम तनी काट नियर हौवे। हां प्रणाम बैठी बैठी। राउर हस्बैंड एथु करेला LIC करेला उनका डेट पूरा होल बा ठीक बा। LIC करे हां ऊपर 2.5 लाख रुपया आइल बा। अच्छा पूरा हो गेल बा त ओकरा के का कर निकाल दी पैसा दे दी रवा के। ना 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 हां निकाल दी का पैसा वही से। अरे नहीं रवा का बतिया दी यहां से रुकी इकाली मत हमरे को बबुआ के नाम में जमा कर दी। ई का कहत दीदी लेके पैसा दिन हालत भइल बाटे रही त तन घर और बनवाइती जा तन बढ़िया से रोक रख छोट को हमर छोट लड़का बा एगो हमर लड़का के काम दी जमा कर दी भैया। तो केकरा नाम से जमा होई? एक बार और सोच लड़का के नाम से। ए दीदी एक बार और सोचे हम सोच ले बानी छोट को रहे द सूरज नाम से जमा कर दी। अच्छा अच्छा तो ई पैसा रखना चाहिए ना हमर लड़का के नाम में जमा कर दी। अच्छा तो ये जमा कर दी ना। हां ठीक है बात तो ई अरब लड़के के नाम से रहनु। हां लड़के के ठीक है बात ई बाउंड पर साइन कर दी ठीक बा। ठीक बा दी। हां आई पर दूसरा के साइन ना कर ली जैसे कि हम को के निकाल ली त ना जेकरा अब देखी जेकर जरा देना छोड़ दी। सुनी हस्बैंड बान उम्र जवान उनकर लड़का चाहे जे भी बाटे उनकर परिवार में उ साइन करके पैसा निकाल सकता दोसर कोई ना निकाली। अब भाई भौजाई ना निकाल सकेला। भाई भौजाई थोड़ी निकाली वैसा नहीं करनी। नियम जी ली है बाउंड ले ली ठीक बा। हां एकरा के ले ली सोमवार के आई दीदी धोली हम ना बक्सा दे रही रवा कहां हाला के लेवन महाराज हम धो दे हम समझा दे आई एकरा पर आधार कार्ड ले ले पैन कार्ड आधार कार्ड आई हो जावा ऑफिस पर साइन करके रावर बबुआ के राव नावे खाता एगो खोलवा के जॉइंट खाता ओमे ट्रांसफर करा दे पैसा ठीक बा ना। ठीक बा हम चलत तनी। ठीक बा चल भुलाई मत आज जरूर। ठीक बा जरूर ठीक प्रणाम। ए दीदी दी ना धदी ना छोटा बड़का मिथिया में धरम ना एमे टूटाई सुटाई इथी में रखब सुटली जा दे ओही में रही हमार जवन रही तने में रही छोड़ा हम रख देबा। देखो पुराना तो तरह का छोड़ दे भगवान हमनिया के खाइ हां आई पैसा तो से आई एको नहीं समझ जियो दे तो के छोड़ दे का मम्मी को मार दे गाय हमके जोड़ के बताओ कपड़ा लाता साबुन सरफ सब हम देते का कर रे का हो भौजी देखी ना मेरा रूम का हाल कर ले बिया। हां देख ली देवर जी का पहले बड़ी देख ली हमरा सामने हम लोग के मारत रह दिया। इतना दिन साले खाजा उठा दे जने तुम जने के भाई बेटा के आ तुम से पैसा का आई लन करे दी हम निकाल दी पैसा आई बा रे भाई मोल को LIC के रखा दी धके गइल रहा ना हो तो हम लड़के के नाम में जमा कर देनी। आ ये भौजी उ हमारा नाम LIC करवैले रहन तो हम कहनी कि हमर आधार कार्ड नहीं से तारा नाम भैया का अपना नाम करवा ले लन। आ यही का कहत जी हां उ हमार पैसा
पैसा हो हमने के पैसा हो ना ना हमर लड़का के हमर मर्द हमरा खातिर जमा करके गई रहन कुछ कला जाता हन जानी ठीक बा हम ना देब अपन लड़का के लेके हम जाता नहीं तो जानी आज के रात के बोला करी करत ल जा अत्याचार करबा ए फौजी तारा कते जत का तारा दे बिल का पूजी ना हो उ तो हमरो बुझाता तू आ तहर मेहर के तना पूजता हो इतना दिन से मुंह ना खुलत ना पैसा डंका तक मुंह खुले लागल था हां मु केस कर दे राण बाड़ तब तारा के भरपेट भोजन देता नहीं जाओ देख ला यही दिन खातिर कहत हमर भौजी बारी भौजी के घर में रख दे न को नट कहू न इधर जाए के दिन देखा देली ना सुन ना पैसा के करना है बा अरे ओ यो मंगल थी मगर जर्नी के नामे क के गइल बड़ा ओकरे नामे बा पैसा लिखा बा हो कहां निकाले कोनी तो कह दे ना हमर बेटा के नामे जमा होई तुरंत जमा करा देलिए तो लगे के मार दी हो जा हां अब ये नो दिन रह गइल बेटे मारे के मुआ अरे मार देनु तो अही बात हो जी तेरे पैसा हम एक न मिली आई मुआ दे लगे के कुछ करके पहले कहनी त ना सुनत रहनी अब मुआ आई जाई हम नहीं जाना लोग भरोसे कई सबसे बड़ा गुनाह बाटे ठीक बा चल रोज मोर रहले ना रहले कोनो सुखे नहीं के तो हम का जने के भाई पैसा जमा करके मर जी हन अब मुआ दे लगा कनु त ई एगो बुढ़ा का करी खाई रही पड़ल पैसा तो हमने को होई पड़ल करे इनो को घर में से निकाल देब हम पैसा भाई का नहीं जा चल चली कसो पटा के कर लेके ले आ का पटाओ के भाई एक बार काम किया ए बाबू ने आवत डरे होई ठीक बा चली घर में सूरज आई का करत रहो ते के कहले झाड़ू लगावे के आ सुनो ना आ खाना खइला ह काची खइला दाल भात भुजिया आ तारा टॉफी खाए के मन करता बिस्कुट पैसा देता नहीं ठीक बा 10 रुपया देता नहीं माई से मत बताइए ठीक बा आ जाके बिस्कुट खा लियो तनी चलबो हमरा भूसा लो घरवा में न तनी से भूसा उठवा दिए गैया के डाल देतन ठीक बा ओकरा बाद से पैसा देम चाप के मुआ देम पतो न चले में ढाक दे जाने में सड़ जाए गल जाए सुना है ये सुता बा सुता ये ता हे सुता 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 10 रुपया लेगबा ना 10 रुपया हां तो 10 रुपया लेवे के बाद तक आंख मुना मत एकदम चुप चल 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 तेज से बोला मम्मी इधर क्यों कर मम्मी मुंह तो नहीं खड़े दाबे काखी ओले बिया और यही खाती ना पैसा ना देली है अल्लाह बेटा बेटा कर रही नु मर गली तब मम्मी को लड़त ना जा जा गइला अरे बाप रे बाप गजब लइका बा काखी ओले रहली नु चल सीधी कर दे खोचिया से ढाक दे करो देखो तो कर का करी जा तनी देखी गैया के लेहाना होना डल ले हनो नहीं खसन डल ले अभी के उ गैया उ सेंटर टराती तनी जा तनी लेहाना होना डाल दे भूसा उसा के जन कहां और बबू बलौकत नहीं खे कबे चलत रहे कहीं गइल होई खेले बबुआ हे जा सुतर बबुआ ए बबुआ बाबू आए भगवान जी हम का करी बबुआ ए बबुआ ये भगवान में लइको नहीं के बोलत ए बबुआ बाबू बाबू भाई बबुआ के हमरा का हो गइल बाबू ए बाबू बाबू ए भगवान हम लइको के का हो बाबू ए बाबू बाबुआ बबुआ बबुआ बोलना बबुआ कुछ तो बोलना हम का करी भगवान जमा लइका बोलत का नहीं के बबुआ ए बाबू उठ ना कुछ तो बोलना का करी पानी बाबू ए बबुआ ए भगवान बबुआ बोलत का नहीं भाई दीदी का भेला जी को देखो ना हम बबुआ बोलत नहीं के का कहतन जी के बोलत नहीं की का भेला ए जान को देखो ना का भेला हो ले चला ना हमर बबुआ के कहीं कहां लेके चली दीदी वो दवाइया नहीं की कहां गयो बबुआ ए दीदी रुकी ना रुकी बाबू ए दीदी लागत कि मर गई जी ना झूठ को ऐसा ना हो सकेला बबुआ ए जी का बानी जी बबुआ के चाचा जी बबुआ ऐसे ना हो सकेला ए
दीदी अब उन्हें कुछ बोल दी जन बोले के बाद। नमस्कार प्रणाम, हम अनिता सैनी। अगर हुआ के वीडियो अच्छा लागल होई तो जरूर दूसरा पार्ट देखब जा, कमेंट करके। नमस्कार प्रणाम, हम ही वंदना आर्या। और वीडियो थोड़ा भी अच्छा लगी तो दूसरा पार्ट अगर देखे के बाद तो कमेंट में जरूर बताएं और वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करी, लाइक करी और कमेंट करे में बताएं कि वीडियो कैसा लागल है। बाय बाय।